सावन के में झिमे पूनम के दिन राखी दुकान देखिए कन्या ने मोनिए। सावन के में झिमे पूनम के दिन राखी दुकान देखिए कन्या ने मोनिए। बिसरे गेलो कोना हयो लाल भैया बिसरे गेलो कोना हयो लाल भैया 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 बिसरी गेलो कोना हयो लाल भैया बिसरी गेलो कोना हयो लाल भैया। सतरंगी राखिया रसम के अनलो मेवा मिठाई अक्षत तिलक थार सजलो। सतरंगी राखिया रसम के अनलो मेवा मिठाई अक्षत तिलक थार सजलो। झरैया मोर नैना हयो लाल भैया बिसरी गेलो कोना हयो लाल भैया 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 बिसरी गेलो कोना हयो लाल भैया। नहीं मांग बीरा मोती मोहर टीका ने झुमका ने कंगना नेक बेसर। नहीं मांग बीरा ने मोती मोहर टीका ने झुमका ने कंगना नेक बेसर। अहाँ आबि जइयो कहूना हयो लाल भैया बिसरी गेलो कोना हयो लाल भैया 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 बिसरी गेलो कोना हयो लाल भैया बिसरी गेलो कोना हयो लाल भैया।